कि नहीं खेला लच कुर्सी के हई तपस्वी अइले हो तपस्वी अइले हो। अब बिहारी के बदले भैया मोर तेजस्वी अइले हो। हाँ एक बाद हम करे एक बाद हम रात भर फोटोए खिंचाए। हर की जाए पिया जवानी हमर जराई रे गइलना। हर जाए पिया जवानी हमर जराई रे गइलना हो जराई रे गइलना। कि 2 रुपया हो 2 रुपया एगो नचनिए कारा एगो नचनिए कारा 1 2 3 4 एगो नचनिए कारा। अच्छा जी जितना लोग आइल बा सब लोग ऐसा आइल बा वाह। एगो नचनिए कारा एगो नचनिए कारा न कनिया के भूलाई रे गइला। एगो नचनिए कारा न कनिया के भूलाई रे गइला। एगो नचनिए कारा न कनिया के भूलाई रे गइला। एगो नचनिए कारा न कनिया के भूलाई रे गइला। भैया बाद में ले लीजिएगा। रा छोटका उतर जा तारी माई के ना तो चल जीवा अंदर चढ़ जा तारा ऊपर। हाँ जो स्टेज पे चढ़े हैं वो उतर जाइए और जो नीचे हैं वो चढ़ जाइए। जो पहले से हैं उतर जाइए जो नीचे हैं वो चढ़ जाइए। उसके बाद सब लोग चढ़ जाइए हम अपने से उतर जाएंगे। कहानी खत्म। किया थिया धीरतिया पिया बुलेटिया लेके जालो ओ करी नचियो देखे जालो। भाई थोड़ा सा रिदम बढ़ा देना, रिदम में आवाज नहीं थी। बढ़ा दे रिदम में और बेस बढ़ावा बेस बढ़ावा। ओके थोड़ा सा तबला पर बढ़ा दो तबला पर। अब ऐसा ही रखिए एक रखे कम मत करिए। बेंजू थोड़ा सा बढ़ा दो। ओके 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 किया धीरा धीरा पिया पिया बुलेटिया लेके जाना ओ करी नचियो देखे जाना। नाच के नशा में तू को रोटियों नहीं खाना तू को रोटियों नहीं खाना। अरे की जाए पिया
भुलाई रे गइलना एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइलना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइलना पूजा भइल तनी बुखर पूजा भइल वाह वाह औरतिया कहतिया कि कतनाल कही अखिलेश पागल रहता ओनिए लागल रहता सुन ये बेदर्दी तू तो भागल रहता रात भजागल रहता कि कतनाल कही अखिलेश पागल रहता ओनिए भागल रहता सुन जे बेदर्दी तू तो जागल रहता ओनिए लागल हर की जाए किसन खेसारी के परिकई रे गइला हर की जाए किसन खेसारी के परिकई रे गइला हो परिकई रे गइला एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण कनिया के भुलाई एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइलना नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइल